बचपन जी एक तस्वीर ॾिसी याद आयो, जॾहिं ॿार हुआसीं न कंहिंखां धार हुआसीं, न पैसो न पाई पोइ बि सभजा यार हुआसीं। शरीर खूब पर दिल में न कंहिं लाइ मेर हो, बाती ज़बान सां घिरियो सभजो ख़ैर हो। वेड़ हुई रोज़ मगर कंहिंसां न को वेर हो, पाण ठाहे वरी टोड़िया मिटी जा रांदीका जाम हुआ। नफ़रतूं कीन के फ़क़त मोहब्बत जा मेला आम हुआ। अॼु मुकण ते सवाल हिन मगर तॾहिं खिलण ऐं रोअण परचण बि सरियाम हुआ। यादि पए थो त वॾो सुकून हो, न को फ़िकर न के फ़ाक़ो हो, पोपटिन जियां बस रगो प्यार ऐं पिरत ॼातो हो। सुख साण हुआ कई ॾुखनि जो खिलियो अञा खातो न हो। याद अथम जीवन में का आंधी न हुई, अञा दिलड़ी के लाइ मांदी न हुई। मस्तियुनि मां मस्ती वांदी न हुई, वारनि चांदी आंदी न हुई। बिलोर लालूं लगड़ सभु दौलत ज़ाती हुई, वेले महल वींदड़ ॿिली बॼण घर जो बाती हुई। जीअण लाइ कयो छा करे अञा उहा सोचनि जी काती न हुई। अॼु परे आहियूं पाण खां तॾहिं हर कंहिं सां मिली वठिबो हो, थोरो रोई वरी खिली वठिबो हो। गुज़री वक़्तु उहो सिहाणो वियो, खिलण जो ज़मानो वियो, लुटिजी ॼण सारो खज़ानो वियो, लुटिजी ॼण सारो खज़ानो वियो।